आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ ऐ जे डिजिटलीकरण दी मदद कन्नै मुल्खै च क्रांतिकारी बदलाव आया ऐ ते टैक्नालोजी आम नागरिकें गी सशक्त बनाने दा कम्म करा'रदी ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे सरकार मुल्खा दे हर दूर-दरेडे इलाके तगर पुज्जियै लोकें दी भलाई-बेहतरी गी यकीनी बना करदी ऐ। उनें अज्ज उधमपुर जिले च बट्टल बालियां थाह्र इक जनसभा गी संबोधित कीता। आतंकवादिएं गी रपेआ पैसा उपलब्ध करोआने सरबंधी इक मामले च राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, नै इक कश्मीरी कारोबारी जहूर वट्टाली दियां केईं संपत्तियां कुर्क कीतियां न। ते जम्मू कश्मीर दे केईं सारे इलाकें च कल हल्के कोला दरम्याने दर्जे दी बरखा ब'रने दी मेद दस्सी गेई ऐ। खबरें दी तफसील कन्नै सोनाली दत्ता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे डिजिटीकरण कन्नै भारत च सकारात्मक ते महत्वपूर्ण बदलाव आया ऐ ते टैक्नालोजी दे इस्तेमाल कन्नै सशक्तिकरण, डेटा तगर सखल्ली पुज्जा ते समावेशिता गी यकीनी बनाने लेई कीता जा करदा ऐ। मोदी होर अज्ज वीडियो संदेश राएं वाराणसी च जी20 मुल्खें दे विदेश मंत्रिएं दी बैठक गी संबोधित करदे होई आखेआ, उच्च म्यार आह्ले आंकड़े, सार्थक नीति निर्माण, संसाधनें ते स्किलें दी बंड ते दस्तयाबी ते जनसेवा दी असरदार आपूर्ति लेई बड़ा मता महत्वपूर्ण होंदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत ने लोकें दे जीवन स्तर गी उबड़ा चुक्कने लेई अनथक जतन कीते न, जिंदे नतीजे साफ दिक्खे जाई सकदे न। 200 कोला मते प्रतिभागियें गी संबोधित करदे होई उ'नें रिवायती भारतीय दर्शन दा जिक्र बी कीता, जेह्ड़ा कुदरत दे अनुकूल जीवन शैली गी बढ़ावा दिंदा ऐ। उ'नें गलाया जे भारत ने नदियें, रुक्ख-बूह्टें, प्हाड़ें च समूलची प्रकृति, कुदरत दे इक-इक कण लेई आदर ते मान दी भावना रची बसी दी ऐ। एह्दे अलावा सतत विकास दे लक्ष्यें गी हासल करने लेई मोदी होरें आखेआ जे एह्दे गितै महिलाएं ते पुरशें दे बराबरी ते महिला सशक्तिकरण बड़ा जरूरी ऐ। पर भारत दा लक्ष्य ते सोच छड़ी इत्थें तगर गै सीमित नेईं ऐ, सगुआं विकास यात्रा च उ'नेंगी बी शामल कीता जा करदा ऐ। महिलां आपूं विकास दा एजेंडा त्यार करा करदियां न ते समाज च आंदे जा करदे बदलाव दा ओह् इक अनत्रुट हिस्सा न। उ'नें सभनें गी महिला केंद्रित विकास लेई योजना अपनाने पर बी जोर दित्ता। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज आखेआ जे सरकार मुल्खै दे हर दूर-दरेड़े इलाकें तगर पुज्जा करदी ऐ ते पिछले 6 दहाकें कोला मते समें थमां पिछलियें सरकारें दियें गलतियें गी सधारने लेई हर मुमकन जतन करा करदी ऐ, कीजे इ'नें इलाकें दी भलाई-बेह्तरी ते तरक्की बक्खी पैह्लें कोई ध्यान नेईं दित्ता गेआ हा। ओह् अज्ज उधमपुर जिले च दूर-दराड़ इलाके च बट्टल बालियें च केंद्र च मोदी सरकार दे 9 ब'रे पूरे होने दे सिलसिले च लोआए गेदे कार्यक्रम दौरान बोला करदे हे। इस मौके उ'नें केंद्र सरकार आसेआ शुरू कीते गेदियें बक्ख-बक्ख स्कीमें दा बी जिक्र कीता, जिंदे राहें ग्रामीण इलाकें दा बाद्धा विकास यकीनी बनाई जाई सकै। मोदी जी ने कहा था कि जो खित्ते पिछड़ गए हैं, जो विकसित क्षेत्रों के बराबर नहीं पहुंचे, उनको हम करके दिखाएंगे। और यहाँ के लोगों ने हमें वरदान दिया, यहाँ से हमें निर्वाचित करके भेजा और आज हम इस कहने की स्थिति में हैं, देश की जो 500, 550 लोकसभा कॉन्स्टिट्यूएंसीज है, उसमें सर्वाधिक अगर विकास के कार्य हुए 9 बरस में, तो उधमपुर में हुए। अमरनाथ यात्रा कोई राजनीति का विषय ही नहीं है। अमरनाथ यात्रा तो मैं समझता हूँ कि एक सामूहिक जो हमारी संस्कृति है देश की और जम्मू कश्मीर की, उसका प्रतीक है। भारी संख्या में हिंदू श्रद्धालु आते हैं और जब कश्मीर घाटी में प्रवेश करते हैं तो वहाँ पर वहाँ के मुस्लिम नागरिक उनकी आवभगत करते हैं, उनकी मेज़बानी करते हैं, उनकी व्यवस्था करते हैं। बल्कि हमने इस परंपरा को मजबूत करना है, बजाय इसके कि ये राजनीति का कह करके हम समाज में इस प्रकार की दरारें डालें। और मुझे विश्वास है कि 62 दिन की होने वाली अमरनाथ यात्रा बहुत भारी संख्या में श्रद्धालुओं को आकर्षित करने वाली है। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, ने आतंकवादी गतिविधियें लेई रपेआ पैसा मुहैया करोआने दे इक मामले च कुपवाड़ा जिले च कारोबारी जहूर अहमद शाह वटाली दी संपत्तियें गी अटैच कीता ऐ। अधिकारिक सूत्रें मुजब, एनआईए दी इक टीम ने उत्तरी कश्मीर दे हंदवाड़ा च कचवारी ते भगतपोरा ग्राएं च वटाली दे नांऽ पर मजूद संपत्तियें गी अटैच कीता ऐ। इ'नें संपत्तियें च वटाली दे नांऽ पर मजूद जमीन शामल ऐ। वटाली गी 2017 च गैर कनूनी गतिविधियें पर रोक सरबंधी यूएपीए कनून तैह्त गिरफ्तार कीता गेआ हा। पिछले ब'रे मई म्हीने ओह्दे ते किश होरनें खिलाफ आरोप दर्ज कीते गे न, जिंदे च 2017 दौरान जम्मू कश्मीर च आतंकवादी ते बक्खवादी गतिविधियां चलाने सरबंधी आरोप शामल हे। पिछले ब'रे खराब सेह्त दे बिनाह पर उसी जेल चा बाह्र कड्ढियै ओह्दे अपने घरै च गै नजरबंद रक्खेआ गेदा हा। राजौरी जिले च टांगरी ग्रां च इस ब'रै जेह्ड़े आतंकवाद हमले च सत्त आम नागरिक मारे गे हे, अज्ज उंदे परोआरें दे लोकें जम्मू पुंछ जरनैली सिड़क उप्पर च मुरादपुर कश धरना दित्ता। मारे गेदे आम नागरिकें दियां फोटुआं फगड़ियै ग्रां दे लोकें जरनैली सिड़क उप्पर नारे लाए ते न्याय दी मंग कीती। प्रदर्शनकारियें दा आखना हा जे इस हादसे गी 6 म्हीने होई गे न ते अजें तक्कर कोई सख्त कदम नेईं चुक्केआ गेआ ऐ ते ना गै इस हमले दी दोशियें गी फगड़ेआ जाई सकेआ। सांबा जिले च भारत पाकिस्तान बन्ने कन्नै लगदे इलाके रामगढ़ दे बस अड्डे कोल अज्ज बडलै सवेला गोली चलने दे इक वारदात दे बाद द'ऊं धड़ें बश्कार झड़प्फ च त्रै जने जख्मी होए, जिंदे च इक पंजाब दा रौह्ने आह्ला हा। जख्मी होए दे लोकें गी इलाज आस्तै अस्पताल लेई जाया गेआ। इस घटना दे सिलसिले द'ऊं जनें गी गिरफ्तार कीता गेआ ऐ। एह् दवै पंजाब दे रौह्ने आह्ले न। मामला दर्ज करियै पुच्छगिच्छ जारी ऐ। मॉरीशियस च भारत दे उप उच्चायुक्त विमर्श आर्यन होर अज्ज राजभवन च उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गी मिले। मलाटी दौरान दौनें बश्कार केई बक्ख-बक्ख ते महत्वपूर्ण विशें पर गल्लबात होई, जिंदे च जी20 बैठक दा आयोजन, जम्मू कश्मीर च बपार, कारोबार ते सैलसफा दी समर्थ ते इत्थै बक्ख-बक्ख खेतरें च रास पूंजी लाने दियां संभावनाएं बी शामल न। एह्दे च वैदिक संस्थान ट्रस्ट ते स्किम्स श्रीनगर दी फैकल्टी वैलफेयर फोरम दा इक शिश्टमंडल बी हा, जि'नें मिलियै उ'नें अपने किश मुद्दे बी अग्गें रक्खे। एलजी होरें उ'नें मुद्दें गी घरोइयै सुनेआ ते उं'दे सभनें जायज मुद्दें गी पैह्ली ते बिनाह पर नबेड़े दा यकीन बी दोआया। राज्यसभा सांसद इंजीनियर गुलाम नबी खटाना होरें गलाया जे जम्मू कश्मीर हर खेतरै च विकास दी बत्तै पर तेजिया कन्नै अगड़े बधा जा'रदा ऐ। मोदी सरकार ने 9 ब'रें पूरे होने पर कुपवाड़ा च लोआई गेदी इक बैठक गी संबोधत करदे होई गलाया जे बक्ख-बक्ख राजनीतिक पार्टियें अपना फायदे लेई जम्मू कश्मीर दे लोकें गी लगभग तबाह करी ओड़ेआ हा। जनजातियें ते बन्ने आह्ले इलाकें दे बसनीकें दी भलाई बेह्तरी लेई आंदी गेदियें स्कीमें बारै गल्ल करदे होई उ'नें गलाया जे दफा 370 दे त्रुट्टने दे बाद जम्मू कश्मीर च जनजातियें तबकियें दी भलाई बेह्तरी लेई मतियें स्कीमें लागू होइयां न, जिंदे कन्नै इत्थूं दे लोकें गी बड़ा मता फायदा पुज्जा जा करदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै जगमोहन शर्मा। दुनिया भरै च अज्ज बाल मजदूरी दे खलाफ ध्याड़ा मनाया जा'रदा ऐ। एह्दा मकसद दुनिया भरै च बाल मजदूरी दे खलाफ आंदोलन गी समर्थन ते मजबूती देना ते कन्नै इस माड़ी कवैतू पर रोक लाने दे जतनें गी बढ़ावा देना ऐ। इस ब'रे इस ध्याड़े दा नारा ऐ "Social Justice for All, End Child Labour", मतलब सभनें लेई समाजी न्याऽ गितै बाल मजदूरी दे चलन गी खत्म करना। दुनिया भरै च तकरीबन 21 करोड़ 80 लक्ख ञ्याणे कम्म करा करदे न, जिंदे च ज्यादातर पूरे समें यानी फुल टाइम कुसै होर बालग मजदूर आह्ला लेखा कम्म करदे न। इंदे चा अद्धे कोला मते ञ्याणे ऐसे हालात च कम्म करदे न जेह्ड़े उंदी सेह्त आस्तै नुकसानदायक गै नेईं, उंदी जान लेई खतरा बी हैन। एह्दे च बंधुआ मजदूरी समेत बाकी होर केई कम्म बी शामल न। बाल मजदूरी खलाफ इस ध्याड़े दे मौके पर दुनिया दे बाकी हिस्सें आह्ला लेखा जम्मू कश्मीर च बी केई चाल्ली दे आयोजन कीते जा करदे न, जिंदे च विचार गोश्ठियां, बैह्स मुबासे, रैलियां ते बक्ख-बक्ख चाल्ली दियां प्रतियोगितां बी शामल न, जिंदे राहें लोकें गी बच्चें आसेआ मजदूरी कराए जाने दे माड़े चलन बारै जागरूक कीता जंदा ऐ। मजूर बस्तियें च जाई-जाइयै बी स्वयंसेवी ते गैर सरकारी संगठन लोकें गी अपने बच्चें गी पढ़ाने ते उनेंगी कच्ची उमरी च कम्मै पर नेईं लाने दी सलाह दिंदे न। संघ लोक सेवा आयोग ने 2023 ब'रे दे यूपीएससी दे प्रीलिमिनरी मतेहानै दे नतीजे घोशत करी दित्ते न। आयोग ने कुल 14,024 मेदवारें गी पास घोशत करदे होई उंदी अगले गेड़ लेई सफारश कीती ऐ। प्रीलिमिनरी मतेहान दे नतीजे यूपीएससी दी वैबसाइट upsc.gov.in पर दिक्खे जाई सकदे न। एह् मतेहान 28 मई गी लैता गेआ हा ते अगले गेड़ यानी मेन्स लेई मतेहान 15 सितंबर गी लैता जाग। मुल्ख भरै च जारी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तोड़ी 220 करोड़ 67 लक्ख 30 ज्हार शा मते टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके न। पिछले 24 घैंटें दौरान मुल्खा च कोविड शा बचाऽ आह्ले 157 टीके लाए गे। मुल्खै च कोविड करी दम त्रोड़ने आह्लें दी गिनतरी ऐल्लै 5,31,891 ऐ, जिसलै जे एह्दे शा बल होने आह्लें दी राश्ट्री दर हून 98.81 पुज्जी गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान मुल्खै च कोविड दे 92 नमें मामले सामने आए न, जिसलै जे इस दौरान 192 लोक एह्दे शा ठीक बी होए न। मुल्खै च हून कोविड दे सक्रिय मामलें दी गिनतरी घटियै 2350 रेही गेई ऐ। तोआईं सरकार नै मीडिया च आवा'रदियें उनें खबरें गी खारिज करी दित्ता ऐ जे कोविन प्लेटफार्म दा सारा डेटा लीक ते गलत होई गेआ ऐ। सरकार नै आखेआ ऐ जे एह् खबरां भलेआं निराधार ते झूठ पर आधारित न ते कोविन पोर्टल पर सारा डेटा पूरी चाल्ली सुरक्षित ऐ। श्री अमरनाथ जी यात्रा श्राइन बोर्ड नै औंदी यात्रा दौरान लंगरें च कड़ाह, पूड़ी, समोसे ते जलेबियें सनें केईं होर व्यंजनें पर पाबंदी लाई दित्ती ऐ, जेह्ड़ियां पैह्लें आमतौरा पर हर लंगर च श्रद्धालुएं लेई लाइयां जंदियां हियां। बोर्ड आसेआ जारी निर्देश मुजब लंगरें च छड़ियां उइयै चीजां लोकें दे खाने लेई लाइयां जानियां लोड़चदियां, जेह्ड़ियां सत्तदार ते पौष्टिक होन, कीजे मता तला-मला ते भारी रुट्टी खाने कन्नै श्रद्धालुएं गी प्हाड़ी इलाके च सफर करना मुश्कल होई सकदा ऐ ते मते तले-मले दे पकवान खाने कन्नै उंदी सेह्त खराब होई सकदी ऐ। इस ब'रे यात्रा रस्ते च 120 लंगरें गी मंजूरी दित्ती गेदी ऐ। इस ब'रे दी यात्रा 1 जुलाई कोला शुरू होआ करदी ऐ। आकाशवाणी दे क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू लेई कम्म करने आस्तै जम्मू ते रामबन जिले लेई पीटीसी, मतलब अंशकालिक संवाददाताएं दे पैनल लेई दरखास्तां मंगियां गेइयां न। मेदवार दी उम्र 24 कोला 45 ब'रें तगर होनी लोड़चदी ते ओह् जम्मू ते रामबन दा बसनीक होना लोड़चदा। तालीमी काबलियत पत्रकारिता यानी जर्नलिज्म जां एह्दे च डिप्लोमा जां डिग्री जां फ्ही ग्रेजुएशन दे कन्नै मीडिया च बतौर पत्रकार कम्म करने दा घट्टोघट्ट 2 ब'रें दा तजुर्बा रक्खी गेदी ऐ। एह्दे अलावा मेदवार गी कंप्यूटर, वर्ड प्रोसेसिंग, समाचार किट्ठे करने जां त्यार करने च बरतोने आह्ले उपकरणें गी इस्तेमाल करने दे कन्नो-कन्नी इलैक्ट्रानिक मीडिया च कम्म करने दा बी लोड़चदा तजुर्बा होना लोड़चदा। मेदवार जिला मुख्यालय जां म्युनिसिपल हद्द दे 10 किलोमीटर दे दायरे अंदर रौंह्दा होना लोड़चदा। एह्दे लेई दरखास्तां तालीमी काबलियत ते एक्सपीरियंस सर्टिफिकेट दे सब्भनें दस्तावेजें समेत 30 जून 2023 तगर इस पते पर दस्ती जमा करोआइयां जाई सकदियां न। पता ऐ, Head of News, Regional News Unit, Akashvani केंद्र पंजतीर्थी जम्मू, पिन कोड 180001। पुंछ जिले दे मेंढर इलाके च पेश आए दे इक सड़क हादसे च अज्ज 11 जनें दे घायल होने दी खबर ऐ। जानकारी मुजब, हादसा उसलै पेश आया जिसलै जे इक यात्री गड्डी, जेह्दे च एह् लोक सवार हे, सड़का परा रुलकियै गुरसाई नाले च जाई पेई। सब्भनें घायलें गी अस्पताल पुजाई दित्ता गेआ ऐ, जित्थै उंदा इलाज चला करदा ऐ। ते हून मौसम। मौसम विभाग आसेआ दित्ती गेदी जानकारी मुजब, अगले 24 घैंटें दौरान मौसम खुश्क रौह्ने दी मेद ऐ ते 13 कोला लेइयै 17 जून तोड़ी किश टामीं-टामीं थाह्रें पर कनी कनोन ते किश इलाकें च गरजी चमकियै बरखा ब'रने दे असार न। जम्मू खित्ते दिएं किश थाह्रें पर 14 ते 15 जून गी दरम्याने कोला भारी दर्जे दी बरखा पेई सकदी ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बार परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे डिजिटलीकरण दी मदद कन्नै मुल्खै च क्रांतिकारी बदलाव आया ऐ ते टैक्नालोजी आम नागरिकें गी सशक्त बनाने दा कम्म करा'रदी ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे सरकार मुल्खै दे हर दूर-दरेडे इलाके तगर पुज्जियै लोकें दी भलाई बेह्तरी गी यकीनी बना करदी ऐ। उ'नें अज्ज उधमपुर जिले च बट्टल बालियें थाह्र इक जनसभा गी संबोधत कीता। आतंकवादियें गी रपेआ पैहा उपलब्ध कराने सरबंधी इक मामले च राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए ने इक कश्मीरी कारोबारी जहूर बटाली दियां केई संपत्तियां कुर्क कीतियां। जम्मू कश्मीर दे केई सारे इलाकें च कल हल्के कोला दरम्याने दर्जे दी बरखा ब'रने दी मेद दस्सी गेई ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।